अल्लाह वहदहु ला शरीका लह व अशहदु अन्ना मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु अम्मा बअद औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम या अय्युहल्लज़ीना आमनुत्तक़ुल्लाहा हक़्क़ तुक़ातिही वला तमूतुन्ना इल्ला व अंतुम मुस्लिमून सदक़ल्लाहु मौलानल अलीयुल अज़ीम इन्नल्लाहा व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा बुलंद आवाज़ से दुरूद शरीफ अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदना व सय्यिदना व मौलाना मुर्शिदना व हबीबना मुहम्मद व अला आलिहि व अस्हाबिहि व अज़वाजिहि व औलादिहि व इत्रतिहि व अहले बैतिहि अजमईन। मुझा प्यारा दोस्तों, बुजुर्गों, भाइयों, अल्लाह की दुआ है कि इंशाअल्लाह सभी की हिदायत नसीब फरमाए, मदीने वाली सानी की सच्ची मोहब्बत नसीब फरमाए, महबूब की मोहब्बत में जियारे नई मोहब्बत में शर्मौत अता फरमाए। जन ये महफिल सजाई या अल्लाह उनके दीन दुनिया में वाधारो फरमाए। जन ये साले सवाब जिला महफिल सजाई हुई या अल्लाह उनकी कब्र के जन्नत के बागीचो बनाए। असां जेकी फौत थी विया तंजे रूहन के महफिल जो सवाब ईसाल कयूं था, अल्लाह उनकी कब्र के सदो फरमाए, उनके दर्जात के बुलंद फरमाए। कुरान जी फुकान में मजा जेके चंद लफ्ज ने फकीर तिलावत किया, उन्होंने अल्लाह ताला इरशाद फरमायो, या अय्युहल्लज़ीना आमनुत्तक़ुल्लाह, ईमान वारो जो अल्लाह की जात खां छा जो अल्लाह की जात खां वला तमूतुन्ना इल्ला व अंतुम मुस्लिमून, सुभान अल्लाह, ऐ न मरो पर तवा के मौत इन हाल में अचे जो तवा मुसलमानी जो मौत मरण वाला हो। सुभान अल्लाह। अल्लाह बगाली इरशाद फरमाए, या अय्युहल्लज़ीना आमनुत्तक़ुल्लाह, जो अल्लाह का हक़ तुक़ाती, जो उनका डिजण जो हक़ है, वला तमूतुन्ना इल्ला व अंतुम मुस्लिमून, ऐ तवा इन हाल में मरो जो तवा मुसलमान बनजी वञो ऐं मुसलमानी वाली जिंदगी गुजारे को मरो। सुभान अल्लाह। पहिरीं ॻाल्हि अल्लाह खां ॾिजो, रब जो खौफ रखो, तक़वा इख्तियार कयो, परहेज़गारी इख्तियार कयो, अल्लाह जे डप रखण वारा बाना थियो, रब जे खौफ रखण वारा बाना थियो। जिंदगी ईअं पई गुज़रे जीअं जानवर जिंदगी गुजारींदा आहिनि, चौपाया जिंदगी गुजारींदा आहिनि, ईअं हयाती न गुज़ारियो, बल्कि इंसाननि ऐं हैवाननि में फ़र्क़ु करण वारी शइ आहे त या अल्लाह जी बंदगी ऐं इबादत आहे। सुभान अल्लाह। अल्लाह जी बंदगी ऐं इबादत आहे। रब खे यादि कयो, अल्लाह जो नालो वठो, रब जे खौफ रखण वारा बाना थियो, ऐं वला तमूतुन्न इल्ला व अंतुम मुस्लिमून, ऐं तव्हां के मौत न अचे पर तव्हां मुसलमान थी पोइ मरो। सुभान अल्लाह। माना अल्लाह तो फरमाए त जिंदगी मुसलमानन वाली गुजारियो। सुभान अल्लाह। जिंदगी जिंदगी मुसलमानन वाली गुजारियो। तकरीरूं ॿुधंदा आहियूं पर मां चाहियां थो तव्हां कुझु तरबियत करे वञा। सुभान अल्लाह। तकरीर ना है जो कि नशिस्त तव्हां जे लाइ तरबियत आहे। सुभान अल्लाह। जिंदगी तव्हां मुसलमानन वारी गुजारियो। कुरान जो फरमायो असां
पानी जिंदगी दा निहारियूं त पांजे हाल दी निहारियूं त असां मुसलमान आहियूं कि न आहियूं जिंदगी असांजी कीअं थी गुज़रे पई तव्हां पंहिंजे गिरेबान में निहारियो मां पंहिंजे अंदर निहारियां मुसलमानी वारी कहिड़ी ख़सलत असांजे अंदर आहे इस्लाम जी मोमिनन वारी ईमान वारनि जी कहिड़ी ख़सलत असांजे अंदर आहे उहे ख़सलतूं तॾहिं पैदा थींदियूं जॾहिं असां इन आयत जे पहिरें हिसे ते अमल कंदासीं त या अय्युहल्लज़ीना आमनु तक़ुल्लाह ईमान वारो ज़िंदा रहो अल्लाह जी ज़ात खां सुभान अल्लाह पर ये न रुगी नालो खणी अल्लाह जो बाना आहियूं रब जा बाना आहियूं बंदगी करण वारा आहियूं अल्लाह जी इबादत कयूं था नमाज़ पढ़ूं था ऐं साईं जा रमज़ान जा रोज़ा रखूं था इहा इबादत आहे न हक़ तुक़ातिही जी अल्लाह खां डिॼण जो हक़ आहे वो हक़ अदा करे ॾेखारियो सुभान अल्लाह हक़ अदा करण वारा मुसलमान थियो वो हक़ अदा करण वाला मुसलमान केरे कुरान में फरमाए हक़ अदा करण वालो मुसलमान वो वा जंहिंजी पूरी जिंदगी अल्लाह ऐं उन जे रसूल जी ॾिनल राह ते अमल कंदे गुज़रंदी आहे सुभान अल्लाह अल्लाह ऐं अल्लाह जे रसूल जे रस्ते ते अमल कंदे गुज़रे इहो सच्चो मुसलमान आहे इन हक़ अदा कयो आहे अल्लाह खातिर परहेज़गार बणजण जो रब खातिर तक़वा इख्तियार करण जो अल्लाह के राज़ी करण जो इन हक़ अदा कयो आहे जेको पंहिंजी ज़िंदगी मुसलमाननि वांगुरु ज़िंदगी गुज़ारींदो आहे सुभान अल्लाह अल्लाह ताला इन मुबारक आयत में इन जे लाइ फरमायो वला तमूतुन्न इल्ला व अंतुम मुस्लिमून मुसलमाननि वारी ज़िंदगी गुज़ारियो ऐं मुसलमाननि वांगुरु मरो अल्लाह इन आयत में जीअण भी सेखारियो आहे ऐं मरण भी सेखारियो आहे सुभान अल्लाह समझो था कि कोन सुभान अल्लाह इस्लाम असांखे जिंदगी गुज़ारण जा उसूल भी सेखारिया आहिनि त मरण जा उसूल भी सेखारिया आहिनि सुभान अल्लाह ये परेशानी में साईं मुंहिंजा हे दुख मिलियो हाय घोड़ा हाय वाका जेका पुछा कर त पासे ते विहारे त ये लिस्ट खोले ॾींदे ये माई महीने जे सामान जी लिस्ट लिखी दी यार सुभान अल्लाह कुछ आवाज करो सुभान अल्लाह लिस्ट दी या को पगारदार मुर्स साईं मुजा लिस्ट ॾिसी पियो वठी वियो सुभान अल्लाह आओ के न चढ़न के केड़ी गवर्नन तो शादी वारन करे सुभान अल्लाह ओ इहा लिस्ट जेका हुआ लिखी दी या जी ज़रूरी तो जेखा पुछा कने तो वो सूरज जी लिस्ट तो खोले बुधाई साईं हे सूर मु वटा हे दुख मुखे मिलियो हे दर्द मुखे मिलियो आओ के ना सुभान अल्लाह अजोड़ी सूरन वाली करियो सूर 50 कन घना कन थोड़ा ना है सूरन दार लतीफ भाई ने फरमाए सुभान अल्लाह हर के थोड़ा घना लगल है सुभान अल्लाह पर अल्लाह तो फरमाए तो इहा जिंदगी ना है तुम इन हमेशा के याद करता रहो ल इन शकरतुम लज़ीदन्नकुम कुछ अल्लाह जा शुक्रगुजार बाना बनो तुम अल्लाह तआला के अन्या वधाए अता सुभान अल्लाह सुभान अल्लाह जो नाले सुभान अल्लाह कुछ मुझे शुक्रगुजार बाना तो थियो कुछ शुक्र अदायगी तो कयो जिंदगी में तो पाण पांजी जिंदगी ते गौर कयो बे के जो मिसाल ॾियां अलग आला हर ऊपर जे अंदर में आ रहे तो घना दफा अल्लाह जो शुक्र अदा कयो याद न हो था कि बस ज़बान से शुक्र अल्हम्दुलिल्लाह मालिक शुक्र थई बस लफ्ज यो याद आ सिंधी कौम के मालिक शुक्र थई बस यो लफ्ज याद आ दिल से शुक्र अदा कर मौला जिंदगी दी नहीं उन जो शुक्र दिसन ला अखियों दी नहीं उन जो शुक्र मौला ॻाल्हाइण जे लाइ ज़बान नहीं तुंहिंजा एहसान मुझा करीम रब तो हथ दिना पैर दिना सेहत दिनी तंदुरुस्ती दिनी सही लिंगे बनाए मुझा मौला तुझा एहसान है सुभान अल्लाह जदे अल्लाह जो शुक्र गुजार पानो बनजी गोया को तो अल्लाह खातिर तकवा जो हक अदा करे सुभान अल्लाह समझो ना रे को समझो सुभान अल्लाह तमाम उसूल कुरान मुताबिक जिंदगी गुजारियो जेको कुरान उसूल बुधायो आ ए वो उसूल केड़ो आ लक़द क़ाल लकुम
फी रसूलिल्लाह उस्वतुन हसना। बुधो मुसलमानो, अलबत्ता तहकीक मुझे सोने हबीब जी जिंदगी में तवा जिला हयाती गुजारण जो सोनो नमूनो आहे। सुभान अल्लाह। बोलो दान असा जो साईं मुझा छा चवंदा आहिनि, हाँ आइडियल, अंग्रेजी में आइडियल चवंदा आहिनि न। केर आइडियल आहे? साईं मुझा असांजो फिलहाल क्रिकेटर आइडियल आहे। वारनि जो स्टाइल क्रिकेटर वारो कंदासीं, कपिड़ा बोड़ा पाईंदासीं, फिलहाल एक्टर हीअं कंदो आहे त उन जे मुताबिक़ असां ज़िंदगी गुज़ारींदासीं। हलण चलण जेको अलाह ॾिनी आहे हयाती ज़िंदगी सूंहं साह बि न आहे, उहो सिंधी में चवंदा आहिनि त बल्कि पंजाब उर्दू जो मिसाल आहे त कवा चला हंस की चाल। सुभान अल्लाह। हां हंज वांगुरु कारो पियो हले त पंहिंजी चाल विसरी वियसि। समझो था? असां वरी उन वांगुरु ज़िंदगी गुज़ारींदासीं। कुरान तो फरमाए पंहिंजो आइडियल दुनिया जा अगवान रहबर रहनुमा न बनायो, मुसलमाननि जो आइडियल मदीने जो ताजदार हुजणु घुरिजे। सुभान अल्लाह। समझो था ले सुभान अल्लाह। तुंहिंजो हलण, तुंहिंजो जीअण, तुंहिंजो ज़िंदगी गुज़ारण, तुंहिंजो हयाती गुज़ारण लम्हो लम्हो पंहिंजे महबूब मुस्तफा करीम मिस्र गुज़रण वारो हुजे। सुभान अल्लाह। मुझे नबी असां के छा सेखारियो आहे, कहिड़ी शइ सेखारी आहे? अॼु मूं इंटरनेट ते गूगल ते विकीपीडिया ते हिकिड़ो आर्टिकल पढ़ियो पे तो उन्हें लिखियो त दुनिया पूरी में कायनात सॼी में जेतिरियूं शख्सियतूं आयूं आहिनि, जेतिरा दुनिया में माण्हू आया आहिनि, जेतिरियूं वॾियूं वॾियूं शख्सियात आयूं आहिनि, पूरी दुनिया वारनि जो इन ॻाल्हि ते इत्तिफ़ाक़ आहे त मदीने वारे साईं जी ज़ात खां वधीक ॿी का कामिल ज़ात दुनिया में पैदा ही न थी आहे। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। कुरान हदीस परे जी ॻाल्हि आहे, उहो असां हूअं ई मुस्लमान मञूं था न। असां त अक़ीदो इहो आहे त मुंहिंजे महबूब जहिड़ो को आहे ई कोन, मुंहिंजे नबी जहिड़ो को ॼाओ ई न आहे, मुंहिंजे नबी जहिड़ो को पैदा ई न आहे, मुझे महबूब मुस्तफा करीम जहिड़ो के मां जहिड़ो ई न आहे। सुभान अल्लाह। बेशक ध्यान बोले जे दरवाजे के छड़े माण्हू वेठा आहिनि पर मेरे जान सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। नबी जहिड़ो मेरे जान जो दवा मुझे सुभान अल्लाह। मुझे नबी जहिड़ो के मां जहिड़ो ई न आहे। ये जड़ी दी जो अहसनु मिनका लम तर तत्तु ऐनी व अजमलु मिनका लम तलिदिन निसाउ खुलिक़्त मुबर्रअन मिन कुल्लि ऐबिन कअन्नका क़द खुलिक़्त कमा तशाउ। सुभान अल्लाह। रसूल में साबित हो फरमाए, नबी जो सहाबी जे तो या रसूल अल्लाह मुजी अख तो जड़ो हसीन जो को डिठो ही ना। सुभान अल्लाह। कीअं दिसंदी या रसूल अल्लाह, कीअं दिसंदी जो तो जड़ो के मां जड़ियो ही ना है। सुभान अल्लाह। वरी जो सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। मुझे मुर्शिद मातली वाले दिल पर सही सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। उन मट तू जो मिसल मिठड़ा सुभान अल्लाह। अय्युकुम मिसली सुभान अल्लाह। अय्युकुम मिसली सुनो सारी कलकत में। सुभान अल्लाह। सुनो सारी कलकत में हुस्न तो खत्म आए। सुनो सारी कलकत में सुभान अल्लाह। हुस्न तो खत्म आए। मिठा माखिया
अल्लाह सियासत में मुकम्मल फरमायो, इबादत में मुकम्मल फरमायो। दुनिया के हर शोबे में जिते नजर घुमाई दे, जेड़े पासे निहारी दे, तो मालिक रब तुझे मुझे महबूब मुस्तफा के अकमल ए कामिल बनाए चलो। सुभान अल्लाह, नजे व सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। हजरत मूसा कलीमुल्लाह अल्लाह ताला सिर्फ तबलीग की ड्यूटी रखी हुई, तबलीग कदा होया। फिरौन के तबलीग के, बनी इस्राइल के तबलीग के, कारून के तबलीग के, मुबल्लिग होया तबलीग करने जेला पंजन परावन में विंदा होया। अल्लाह ताला तबलीग के शोबे में हजरत सैयदना मूसा कलीमुल्लाह के बड़ो शान दिनो, बड़ो मर्तबो दिनो, बड़ो मकाम दिनो। बकरिन चारण था वठी बादशाह के तबलीग करन ताई हजरत सैयदना मूसा कलीमुल्लाह अल्लाह जो पैगाम पहुंचाए। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। गरीब मिस्कीन घर में पैदा थिया हुआ, वरी फिरौन जे घर में पलिया, वरी अल्लाह ताला नबूवत दी। शोएब अलैहिस्सलाम जो बकरी उतारींदा हुए। सुभान अल्लाह। हजरत मूसा कलीमुल्लाह उलुल अज़म रसूल साहिब तौरात किताब, अल्लाह ताला जो किताब हजरत मूसा कलीमुल्लाह ते नाज़िल हुआ। हजरत मूसा कलीमुल्लाह वडन रसूलन में जेके पंज उलुल अज़म रसूल आहिन, तन में नालो हजरत मूसा कलीमुल्लाह जो आ। हजरत सैयदना मूसा कलीमुल्लाह के अल्लाह ताला तबलीग के शोबे में बड़ी मुहारत दी हुई, पर सियासत अल्लाह ताला मूसा कलीमुल्लाह के कौन दे। सुभान अल्लाह। बादशाही कौन हलाई? मूसा कलीमुल्लाह बादशाही कौन हलाई, हुक्मरानी कौन मिली? बस सरदार होया, तबलीग जिला विदा होया, टोलन जा टोला वठी सहरान में, रेगिस्तान में, पहाड़न में। के यूशा बिन नून सा तबलीग जिला विदा होया, करीम हजरत हारून अलैहिस्सलाम सा तबलीग जिला विदा होया। करे खिज़र सा पे मिलन, करे कारून सा पे मिलन, करे फिरौन सा पे मिलन। मुख्तलिफ नबी है, मुख्तलिफ पैगंबर हजरत मूसा कलीमुल्लाह जे सिलसिले मा ईंदा विया, उन्हीं सिलसिले के फॉलो कंदा आया, फिर भी कंदा आया जेका मूसा कलीमुल्लाह से खारी हुई। वरी हजरत सैयदना ईसा रुहुल्लाह के अल्लाह ताला मानव के रुजू करन जेला मुकर्रर फरमायो, मौजज़ा अता फरमाया। एड़ा मौजज़ा जेके अग के न मिला से हजरत मूसा ईसा रुहुल्लाह के मिला। सुभान अल्लाह। पावर दिखारण, कुव्वत दिखारण, कुव्वत जो इजहार करन जो अल्लाह ताला इंतखाब ईसा रुहुल्लाह के बनाए। सुभान अल्लाह। मादर जाद अंधो कोइंदो हो, ईसा रुहुल्लाह हथ लाइंदो यदर जो मां जे बेटा अंधो जमे सौ सिरो सलामत बनी। सुभान अल्लाह। लंगड़ो लूलो अचे, पेरन खां हलण खां माज़ूर होजे, पैरालाइज थी चुको जेको माण्हू फालिज में मुब्तला थी चुको, हजरत ईसा रुहुल्लाह जो हथ लगंदो हुयो, अल्लाह ताला उन हथ लगण सां बानन के शिफायाब करे छॾींदो हुयो। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। समझो था कि कोन था? ईसा रुहुल्लाह के अल्लाह ताला इहो दर्जो ॾिनो, पर हजरत ईसा रुहुल्लाह के जिहाद का अल्लाह करे रखियो। जिहाद कौन कई सजी जिंदगी सिर्फ मौजज़ा दिखारी, बल्कि हजरत ईसा रुहुल्लाह की तालीम इया हुंदी हुई तो जेको मानो ता के पत्थर हणे वो पत्थर ता जे जिस्म ते लगे, खणी वरी उन के हथ में जो तो वरी वराए का मुखे। सुभान अल्लाह। ईसा रुहुल्लाह की तालीम हुई अमुन जी, आशिकी जी। इने में इहो आहे जो हाणे वेड़ जो को तसव्वुर ही कोन हुयो। ईसा रुहुल्लाह जे मजहब में वेड़ जो को तसव्वुर ही न हुयो। जिहाद कजे, पांजो बदलो वठजे, पांजो हक वठजे। को माण्हू ता जो हक गसब करे वजो न हक किए वठो। एकड़ो माण्हू ता जे प्लाट दे जे कब्जो करे वेही रहे, जेकर ईसा रुहुल्लाह वाली उहा तालीम खणी ईंदो त वेठा हूंदा, सॼी जायदाद ते भली वियो कब्जो करे वञे। साईं ईसा रुहुल्लाह सॼी ज़िंदगी मिल्कियत न ठाही,
शादी न कहीं, बच्चा न थियस, घर न ठाई। वो हजरत ईसा रूहुल्लाह के एडी अल्लाह तकवा जी नेमत अता फरमाई हुई जो हिकड़े हथ में पेरन में चप्पल पातल हुआ। हिकड़ो जानवर ॾिठन जेके जूता तो कोन पातल हुआ। चई मुंहिंजा मौला वाह तुंहिंजी कुदरत जे हिननि खे बग़ैर जूतनि जे हलाए सघी त ईसा छाला जूता पाए खणी ख़ैरात करे छॾी। हज़रत ईसा रूहुल्लाह वटि पाणी पीअण जे लाइ हिकिड़ो प्यालो हुयो। प्याले में पाणी भरे पीअंदा हुया। हिकिड़े ॾियारे नहर जे किनारे ते आया। हिकिड़े माण्हू खे ॾिठनि जेको बुक भरे पाणी पियो पीए त हज़रत ईसा रूहुल्लाह फरमायो जे बुकन जेड़ो तो प्यालो ॾिनो आहे हिन काठ जे प्याले जी कहिड़ी ज़रूरत आहे। सुभान अल्लाह। प्यालो खणी ख़ैरात करे छॾी। सुभान अल्लाह। पूरी ज़िंदगी झूपी न ठाही, घर न ठाही, पूरी ज़िंदगी हज़रत ईसा रूहुल्लाह घर न ठाहियो, घर वारी न वरतई। जेतिरी हयाती अल्लाह ताला हिन ज़मीन ते ॾिनी हुई तंहिंमें ईसा रूहुल्लाह जिंदगी मुकाशवा कंदा रहा, मुजाहिदा कंदा रहा। पर मदीने वाले साईं जो वारो आयो त अल्लाह ताला हड़ई नेमतूं हड़ई कसरतूं तुझे मुझे महबूब मुस्तफा करीम के अता करे चयो आहे। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। हाणे करे वो ईसा रूहुल्लाह वारो तरीक़ो अपनाए जे तो मानू तो मुसलमान ही कौन थींदा। अब घर पे रखा है वो कपड़ा न पायो बस रण सिबिल कपड़ी एकड़ो चादर पायो जो एहराम पाए हलदा है ये के कंदो मन बेजार थींदा। अल्लाह ताला मदीने वाले साईं के एड़ो कामिल मुकम्मल दीन दिनो जंहिंमें को पहलू दुनिया की जिंदगी जो रहल ना है। मुकम्मल जिंदगी गुजारने जा उसूल तुझे मुझे नबी असा के सिखाया। सुभान अल्लाह। मिसाल तो तवा के समझाया मदीने वाले साईं असा के असा मौलवी साहब बयान कदा तकरीरूं जुमे जा खुतबा है वो थींदा उनमें रुकी असा इबादतुनि जो जिक्र कंदासीं। नमाज पढ़ो, रोज़ा रखो, हज अदा कयो, खैर खैरातूं कयो, ज़कातूं ॾियो, सदका कढो, बस इन्हनि ते असांजूं तकरीरूं घुमंदियूं आहिनि। पर मदीने वारे साईं असांखे रुकी इहा शइ न सेखारी आहे पर रुकी इबादत कयो न। मदीने वारे साईं असांखे सेखारियो त बच्चनि जी परवरिश कीअं कबी आहे, दोस्ती कीअं रखबी आहे, जंग कीअं कबी आहे, पंहिंजो हक़ कीअं वठबो आहे, ॿियनि जा हक़ कीअं अदा कबा आहिनि। जे पाड़े वारनि जा हक़ आहिनि, जे अबे अम्मा जो हक़ आहे, जे औलाद जो हक़ आहे, जे अयाल जो हक़ आहे, मूं मुस्तफा करीम खां सिखो। जे मुंहिंजी ज़िंदगी ते अमल कयो त कॾहिं दुख न ॾिसंदो, कॾहिं दर्द न ॾिसंदो, छो त मुंहिंजी ज़िंदगी गुज़ारण वारो हमेशा कामयाब ऐं कामरान आहे। न सिर्फ़ हिते कामयाब हुआ, न सिर्फ़ दुनिया में अल्लाह ताला उनखे नेमतुनि सां माला माल कंदो, पर आख़िरत हुजे, क़यामत हुजे, क़ब्र हुजे, हशर शोर हुजे, हर जाइ ते अल्लाह तुंहिंजो नालो दादू वारा सरख़ुरू करे छॾींदो। जेकॾहिं तुंहिंजी ज़िंदगी मदीने वारे साईं जी ॾिनल राह ते अमल कंदे गुज़री वञे। सुभान अल्लाह। वला तमूतुन्न इल्ला व अंतुम मुस्लिमून। सुभान अल्लाह। पर तमाम मुसलमान थी मरो, मुसलमानन वारी जिंदगी गुजारियो। सा मुसलमानन वारी जिंदगी आहे जो तव्हांजो उथण वेहण, तव्हांजो ॻाल्हाइण, तव्हांजी गुफ्तगू करण, तव्हांजी हयाती, तव्हांजो लम्हो लम्हो मुंहिंजे महबूब मुहम्मद मुस्तफा करीम जी हयाती मिसल पढ़जी वञे। उन जहिड़ा को बची नथो सघे, न नबी बणिया न वली बणिया, पर महबूब मुस्तफा जहिड़ा नथा थियूं उहो तरीक़ो अपनायूं। तयार जे सदके अल्लाह
मूसा कलीमुल्लाह जी कौम में हिकिड़ो सुभान अल्लाह माण्हू हूंदो हुयो छा कंदो हुयो हज़रत मूसा कलीमुल्लाह वांगुरु दाढ़ी रखे पटको मूसा कलीमुल्लाह वांगुरु पाते लठ खई मूसा कलीमुल्लाह जी लठ खणंदो ओड़ी लठ खई ऐं जे तरीक़े सां हज़रत मूसा कलीमुल्लाह तकरीर कंदो हुयो उन तरीक़े सां तकरीर कंदो हुयो माण्हुनि में आल कंदो हुयो नकुल कंदो हुयो मूसा कलीमुल्लाह जी नकुल करे माण्हुनि खे खिलाइण जे लाइ मश्करी मज़ाक हज़रत मूसा कलीमुल्लाह हिकिड़े ॾियारे दुआ घुरी मुंहिंजा मौला हिन क़ौम खे हलाक कर बर्बाद कर मौला मुंहिंजो चयो नथा वञनि उन क़ौम में इहो माण्हू बि हुयो जेको मूसा कलीमुल्लाह जी अहलू कंदो हुयो नकुल लाहींदो हुयो अल्लाह ताला पूरी क़ौम खे बर्बाद करे छॾियो पर जेको इहो माण्हू हुयो जे मूसा कलीमुल्लाह जी अहल पे कई मूसा कलीमुल्लाह वारी सूरत अपनाई सीरत अपनाई अल्लाह ताला सॼी क़ौम खे बर्बाद कयो पर इन माण्हू खे अल्लाह को अज़ाब न ॾिनो आहे आजो रखियो आहे पनाह में रखियो आहे अल्लाह खे अर्ज़ की मुंहिंजा मौला हज़रत मूसा कलीमुल्लाह को फरमाए हे मुंहिंजा करीम रब हिन माण्हू त मूंखे ॾाढी अज़ियत पहुचाई आहे सुभान जिथे तो वञा मुंहिंजो आलू कंदो हुते नकुलू कंदो हुते सॼी क़ौम बर्बाद कई वरी इनखे छॾे ॾिनो मौला वॾो दुश्मन मुंहिंजो त इहो आहे सुभान अल्लाह रब फरमायो मूसा कीअं आज़ाद कयांस जो इनजी सूरत में मूसा मूंखे तुंहिंजी सूरत नज़र ईंदी सुभान अल्लाह मूसा जॾहिं मूं अज़ाब पे नाज़िल कयो तॾहिं इनजी सूरत में ॾिठुमि त तो वांगुरु दाढ़ी रखियल हुयसि तो वांगुरु पटको पातल हुयसि तो वांगुरु कपड़ा पहिरियल हुयसि ओ मूसा तुंहिंजे सदके मूं अल्लाह तो मूसा जे सदके तो नबी जे सदके मूं अल्लाह तुंहिंजे इन दुश्मन खे बि माफ़ी ॾेई छॾी सुभान अल्लाह अरे जेको रब दुश्मन खे बि बख़्शे सघे थो दुश्मननि तां अज़ाब टारे सघे थो असां त नबी उन नबी जा नाले वठण वारा आहियूं जेको नबीअनि जो सरदार हुआ रसूलनि जो सरदार हुआ अहिड़े नबी जो हिकिड़े रस्तो अपनायूं ख़ुदा जो कसम त दुनिया आख़िरत जी का नेमत अहिड़ी न हूंदी जेका तोखां दूर हुजे तोखां परे हुजे अमल कंदो वञ दुनिया आख़िरत जी नेमतुनि सां सरफराज़ थी सुभान अल्लाह सुभान अल्लाह ऐसा दे अमल किए करा साईं गरीब जो नालो वठण ॾांहुं अचे थो भाई जो दाढ़ी न करे साईं वाह जी ॻाल्हि चई अथई दाढ़ी रखण सुन्नत आहे पर माण्हू खे लॻा त मुलो थी वियो आहे आओ की न मुलो थी वियो आहे हवा छड़ो आहे त दाढ़ी रखंदा साईं दाढ़ी रखंदो त छोकिरी केरु ॾींदी शादी किथां ॾींदी हे जेको तोखे शादी दाढ़ी ॾिसी तोखे शादी नथो कराए न्याणी नथो ॾे मिटी नथो गंढे उहो तुंहिंजो माइट या दोस्त न आहे तुंहिंजो दुश्मन आहे महबूब जो दीन छॾे जेको तोखां मुंहुं मटे उहो तुंहिंजो कहिड़ो छॾणु थींदो छो पैसो बाक़ी न आहे रहणो दुनिया बाक़ी न आहे रहणी दौलत बाक़ी न आहे रहणी हे कपड़ा ज़र ज़ेवर मिल्कियत माल बनियूं ॿारा इहे बाक़ी न रहंदा बाक़ी मदीने वाले साईं जो दीन रहणो आहे समझो था दीन बाक़ी रहणो आहे दीन खे मिटाइण वारा कई आया सभु मिटिजी विया नालो मदीने वाले साईं जे दीन जो सुभान अल्लाह पूरी तारीख़ खोले ॾिस 1450 साल गुज़री विया आहिनि इस्लाम जी तारीख़ खे कई आया इस्लाम मिटाइण वारा केॾी महिल अबू जहल जी सूरत में आयो केॾी महिल उत्बा ऐं शेबा जी सूरत में दुश्मन आयो केॾी महिल यज़ीद जी सूरत में आयो यज़ीद इमाम हुसैन अली मकाम जी सूरत में दीन मुस्तफा आयो समझो था कि न कोन समझो सुभान अल्लाह केॾी महिल साईं जा फिरौन जी सूरत में दीन मिटाइण वारो आयो केॾी महिल निमरूद खे मिटाइण वारो आयो निमरूद दीन खे मिटाइण जे लाइ आयो केॾी महिल मदीने वारे साईं जे दीन खे मिटाइण जे लाइ शिमिर आयो यज़ीद आयो चंगेज़ खान आयो साईं जा इहे सूरतूं पैदा थींदियूं हुयूं पर अल्लाह तंहिंजा नाला मिटाए छॾिया तन खे बर्बाद करे छॾियो अॼु जे काइनात में नालो आहे त मोहम्मद मुस्तफा जे दीन सुभान अल्लाह
समझो ना बिल्कुल ना समझो असांजी गवर्नमेंट में साईं मुंहिंजा जेॾी महिल कंहिंखे पेट में सूर पवे थो ओॾी महिल मुलंदी कान्हे मौलवियुनि खे हथ कड़ी वधो मौलवियुनि ॾोह कहिड़ो कयो मौलवी या रसूल अल्लाह था चवनि तुंहिंजे कहिड़े ख़र्च ते था हलनि हा उकरे ग़लति थो चवां हा न असां या रसूल अल्लाह चवण वारा सुकून वारा सम्झो था जेॾी महिल इहो सुकून असांजो फिटाईंदव त पोइ तव्हां फिटी वेंदव सुभान अल्लाह आओ कि ना जी साईं मुझे मिठड़ा मुर्शिद कलीम में फरमाए तो घणन मिटायो पर जे ये हुकूमत असांजे आलिमन दी बेअदबी गुस्ताखी कंदी ऐं दुश्मनी रखंदी त इन्हनि खे ख़बर पवंदी त मदीने वाले साईं जे दीन जा मुहाफ़िज़ उन्हनि खे अल्लाह कीअं हिफ़ाज़त करे सुभान अल्लाह समझो था कि कोन था समझो सुभान अल्लाह माण्हू दुनिया सां पाए पर इस्लाम सां न पाए दीन सां न पाए मुझे नबी जो दीन निधन को ना है सुभान अल्लाह असा जे दीन के छड़े दीदासी त मोहताज असा आयो दीन मोहताज ना है अज जे मुखे इज्जत मिली है दाढ़ी पटको दिसो दा इस्लाम जी इज्जत है मस्जिद आबाद है इस्लाम जी इज्जत है मस्जिद पुट बाकी होंदियो असा हलिया विदासी मेहराब सागिया है चितू सागियो है भितू ऐं दरो दीवार सागिया है पर हिनन में निमाजी बदल बारांडा नहीं ना है त असा एहसान ता के मस्जिद जे मौलवी दे हां मस्जिद में घर में जो दबकी ते नालो न होंदो वो मुझे मस्जिद जे इमाम ते कावड़ जी मौलवी जी 2 मिनट देर सां नमाज पढ़ाते अज 1 मिनट अग में नमाज पढ़ाई अरे नमाज को तुझी घड़ी के बदला सुभान अल्लाह आओ कि गलत हो जाओ सुभान अल्लाह देखा ना नमाज में को घड़ी के दिसंदा वरी मथी घड़ी के दिसंदा मस्जिद की घड़ी के दिसंदा वरी मौलवी के इने दिसंदा लखो का कर्ज भरियो यहां लगा मुसलमान मस्जिद में आयो ही को सुकून वटे को इत्मीनान सा वे मदीने वाले साईं फरमायो तो जो भले में भलो वक्त हुआ जेको नमाज के इंतजार में मस्जिद में गुजरंदो सुभान अल्लाह मुसलमान हो जनी मस्जिद सा दिल हुंदी है सुभान अल्लाह मुसलमान हो जनी दीन सा दिल हुंदी है सुभान अल्लाह मुझे मुर्शिद हैदर करार सुभान अल्लाह अली शेर जली फातिह खैबर असदुल्लाह अल गालिब सैयदना अली बिन अबी तालिब रज़ियल्लाहु तआला अन्हु वरदा मुर्शिदी व सैयदी साईं फरमाया था कि अली के जन्नत का वधिक मस्जिद में सुकून मिलंदो सुभान अल्लाह सुभान अल्लाह अली जो नालो ॿुधी वरी घणनि जे बुखार थी सुभान अल्लाह अल्हम्दुलिल्लाह दा बुखार वारा नाहे सुभान अल्लाह असांखे बुखार जो न हुन इंजेक्शन है सुभान अल्लाह अल्हम्दुलिल्लाह सिंधियुनि जी महफिल बुखार वारनि खे सुई टिके जो कम थींदी आहे सुभान अल्लाह हिते अचण वारो इंशाअल्लाह तरो ताज़ा थी वेंदो सुभान अल्लाह अल्लाह वारनि जी अहल बेत जी मोहब्बत खणी पोइ सुभान अल्लाह सुभान अल्लाह अली को फरमाए मौला अली शेर जली साईं ने फरमाया तो जन्नत का वधिक मुझे मस्जिद में सुकून मिलंदो अर्ज़ के फरमाया जन्नत अल्लाह हे जो नेमतूं बयान कयूं तो जन्नत के घटायो था मस्जिद के वधिक फोकियत आयो साईं ने फरमायो तो हां जन्नत बराबर अल्लाह जी जोड़ियल आहे उन जो इनकार ना है उन जी नेमत जो इनकार ना है पर मां पांजी जाती गाल तो अर्ज कया साईं मौला अली फरमात मां पांजी जाती गाल तो बुधाया तो मुजी दिल चाहींदी आ छो त जन्नत में मुजो नफ्स खुश थींदो मस्जिद में मुजो रब खुश थींदो सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह हाणे वरी साईं मौला ई सदाई तो वरी मकान वसायो सुभान अल्लाह कुंड वसायो पया मस्जिद मुल्ला जो असारे काम दिल साफ नमाज माफ ये बाबे मता आसमान दा हदीस मोकली दिल साफ नमाज सुभान अल्लाह एकड़ा वरी पाने के सूफी दा सदाई सूफी बाबा सा सूफी है तुसी पंज वेले असि हर वेले हर पुनर तवा पंज वक्त नमाज पढ़ो हर वक्त नमाज में अरे नमाज में रुकू घणा है ना फजर नमाज में या खबर कोन दस रुकू सजदे की खबर कोन दस भाई दिल साफ नमाज मां
नमाज मदीने वाले साईं ने माफ को दी तो ने बाबे माफ करे आई सुभान अल्लाह सोचने की गाल है ना नमाज महबूबा ते माफ को हुई मदीने वाला साईं अम्मा आयशा सिद्दीका रजी अल्लाह तआला अन्हा की फरमाए इन ही रिवायत थे मौला अली शेर खुदा बयान फरमाए सुभान अल्लाह साईं करीमन जे जिंदगी जो आखिरी वक्त हुयो अम्मा साईं की फरमाए त साईं करीमन फरमाए मुके दंदन आने जो दंदन दिनन वुजू फरमाए आई साईं जन जे मथा गशी भी कैफियत हुई वरी होश में आ त नमाज साईं जन उते इशारन सा पढ़ी मदीने वाले साईं सुभान अल्लाह वे ही भी नमाज पढ़ंदा हुया सुभान अल्लाह सेहत इजाजत न दींदी हुई ऊंची बेण का पर वे ही भी मदीने वाले साईं नमाज पढ़ी सुभान अल्लाह वरी जो सुभान अल्लाह नमाज सा दिल ना है बाकी जो नमाज दिल साफ नमाज माफ या दिल साफ ना है तुझे अंदर शैतान घर करे वियो अरे नमाज माफ थियन हाथ करबला दे शहीदन के नमाज सुभान अल्लाह मुझे इमाम आली मकाम करबला दे मैदान में शिमिर सीने ते बैठो हुसैन आखिरी वक्त थई भाण को के शहीद कदस साईं फरमांदा शिमिर जरा ठहर जा मुझे सजदा कर ले सुभान अल्लाह का करूं शुक्र अदा मुझे सजदा सुभान अल्लाह अरे घर भी लुटाना मेरा ये सर भी लुटाना मेरा पर एकदम जरा ठहर जा मुझे सजदा सुभान अल्लाह मुझे इमाम एरो समझो नहीं दिखायो जो क़यामत ताईं जारी है सारी रहनुमा है उन सजदे में साईं की शहादत दिया तो सिर नेज़े पे सवारा वरी कुरान की तिलावत सुभान अल्लाह एरो क़याम कयो जे तिलावत अज करबला में जारी है सारिया अरे नमाज माफ थे हां करबला जे शहीदन दे नमाज माफ थे सुभान अल्लाह हां समझो दाले को ना समझो असीरा ने करबला मां करबला जो वाक्यो मौसम त ना है पर असा अहले सुन्नत वारन जे ला 12 ही महीना अहल बैत जा सुभान अल्लाह क्योंकि मोहरम ताईं के दिन आए ना असा सुन्नी अहल बैत जे ला 12 ही महीना याद किया सुभान अल्लाह जिंदगी गुजारनी है अहल बैतन का सीखो असीरा ने करबला इमाम ज़ैनुल आबिदीन जंजीर हाथ में जकड़ियल हुया पान जंजीरन में जकड़ियल हुया पैरन में जंजीर बदल हुया गिच्ची में जंजीर बदल हुया आया नमाज जो वक्त थिया काफले वारन के चंदा थोड़ी देर बीहो जो ज़ैनुल आबिदीन के पने रब जो सदस्य सुभान अल्लाह काफले वाला बीठा साईं उते अजान चाहिए पने मुबारक मिठड़े आवाज में सुभान अल्लाह 13 साल के पार के असांजा साईं मुजा पार 13 साल जा उन्हनि के वरी इश्क लगल आशिक पुत्र दीना बटे दी अगे में साईं मुजा ओ कराची जो न्यूज़ हलाए न साईं त खुदकुशी कई नंढड़न 12 साल में 8 क्लास में पढ़ंदा हुआ खुदकुशी कई धनो मोहब्बत इश्क थियो हाने इन मौसम में तो इश्क थे इश्क करवा त मदीने वाले साईं सा इश्क कयो सुभान अल्लाह 13 साल जे बारन के ता बुधाइंदो त टेलीविजन में ड्रामा की सॼी सीरीज खोले बुधाइंदी उनन का पूछा कने त बॉलीवुड जे सभी गानन जा लफ्ज तो के पढ़ी बुधाइंदो हिंदुन जा रीत रस्म रवाज तो के बुधाइंदो मोहम्मद मुस्तफा जो दीन उन के नथो अचे मदीने वाले साईं जी सेखारे नमाज उन के नथी अचे मदीने वाले साईं जो अमर उन के याद ना है दादू वारा पंजे बच्चन की तरबियत उहा कर जेका इमाम हुसैन पंजे बच्चे ज़ैनुल आबिदीन जी सुभान अल्लाह जको हुसैन जी हंज में पलियो जको हुसैन जी झोली में खेलियो मुझे मुर्शिद इमाम आली मकाम जी हंज में खेलियो ज़ैनुल आबिदीन के जंजीरन में मुझे इमाम के नमाज याद आ अल्लाह जो सद याद आ रब जो फरमान याद आ ऐसा के तस्वीरन त मुसलमानो भली एड़ी कैफियत अची वने पर मुसलमान उहो आ जेकी ज़बान जेजो कल दिल जेजो दिमाग हर शे पंजे मालिक रब सां जुड़ियल हुजे सुभान अल्लाह वरी जो सुभान अल्लाह सुभान अल्लाह समझो ना या है जिंदगी वला तमुतुन इल्ला व अंतुम मुस्लिमून हयात ये गुजारियो मरो इन हाल में जो तमा मुसलमान लिखा वणो सुभान अल्लाह अवा मुसलमान हुंदा सी त पोया भी याद रखंदा हाओ कि न
पुट आए बच्चो आए ईसा ने जवाब दी महफिल कंदो तवा जिला माशाअल्लाह अदवार के पानी वालदा जिला अल्लाह उनके जन्नत में आमीन आमीन अल्लाह उनकी बख्शिश फरमाई दो कब्र के सजो करो रोज़तुम मिन रियादिल जन्नह साईं करीम दुआ बना मुझा मौला तो फिलाने जी कब्र के जन्नत जे बागन में जाए बाग बना अल्लाह उनकी कब्र के जन्नत जे बागन में जाए बाग बनाई दो बच्चा याद रखना मारे वालिदैन के पुट हलियो वने जो तो को याद करण वालो न हां एकड़ा त एड़ा बदकार पुट है न औलाद जिन के पंजो अब्बो अम्मा याद ही नाही वफात करे वने जेरो वेठो हुंदो खट ते तरे बम्बे के लेखी ना कोन अम्मा जो नालो न वठंदा इहा सा याद था मुसलमानन जी समझो था पर असानी जिंदगी गुजरी वने तो कोया को नाले वठण वारो नाहे जे मुसलमान सच्चो हुजी तुझे नाले के अल्लाह खुद बुलंद बाला फरमाए सुभान अल्लाह नचे सुभान अल्लाह पुट मगड़ो हके के आहे मरंदा सिंह के कौन मरंदा मरदा नहीं हां बेशक ता ये दा गलायो ने दातू वाला मरंदा ही कोन मौत अचनो मौत निकरेदी अचनो वनी कब्र जा मेहमान थींदासी तो भली जिंदगी हुआ है जेका महबूब मुस्तफा के फरमान पे अमल करे ठकरी बिया वा मनो करा दे अकला सल्लल्लाहु कामयाब थीरा हुए मानू जन पंजे नफ्स जो तज़कियो कयो आ पंजो पान के सुधारियो आ पंजो पान के उन ॻाल्हि ते हलायो आ जेको महबूब जो फरमान ॿुधई मदीने वारे साईं जो कौल ॿुधई साईं जो हुकुम ॿुधई तो या रसूल अल्लाह तू जो फरमान पहुतो आ ते अमल करे ॾेखारो सुभान अल्लाह अदा ओदा दुआरा फरमान बुद्धि वरी अमल न करी फरमान बुद्धि वरी पुठिए पोया उछलाए चली रोज दादू में महफिलों चंचू तकरीरों आलिम जो बुधों था बयान बुधों था नसीहतों फिरायों था ऐ वरी सागा हाल हो जन वरी सागा अमल हो जन वरी सागो अहवाल हो जे वरी नमाज नसीब न थे वरी दाढ़ी नसीब न थे वरी दीन ते अमल नसीब न थे वरी सागो ब्याज वठंदो वती वरी सागो रिश्वत खाईंदो वती हराम कमाई खाईंदो वती खोट ऐं व्यापार में मिलावट कंदो वती कूड़ा कसम खाईंदो वती हराम कमाईंदो वती यो इंसाफ नाहे ते नसीहत बुद्धि मिठावत अमल करे देखार महबूब जो सच्चो आशिक थी देखार फरमान ते अमल करे देखार जे अमल कयो वा उन जे ला वाह वाह थी वेंदी आहे कई दफा नसीहत ॿुधियो थी पर अमल नसीब न थियो आहे पर हेॾे हलिया तोखे मां ॿुधायां मुंहिंजे लजपाल नबीअ जी जे हिकु दफ़ो नसीहत ॿुधी ते जो या रसूल अल्लाह तो जेको फरमान कयो आहे असां तंहिंखां पुठी न ॾींदासीं पोइ हज़रत कुबैब जी सूरत में असांजे लाइ मिसाल हुआ जो साईं खे टांडनि ते सुम्हारिनि था टांडनि जे मथां साईं जी चर्बी मुबारक पघरे पई पुठी सड़े पई ओ कुबैब मोहम्मद मुस्तफा जो दीन छॾींदे आहिनि ते तो जान हली वञे कुबैब जो हथ सड़ी वञे चमड़ी ॻरी वञे पर महबूब जो दर कॾहिं को न छॾींदुसि
ओ बिलाल जी सूरत में मिसाल चुना दो जो पेरन में रस्सी बधी मक्के जी गली में गिरता ओ बिलाल मोहम्मद मुस्तफा जो दीन छड़ी दियान फरमाए तो तहिया हिकड़ी जानवा जे लख जानू हुजन पदे यार जे नाले का कुर्बान करे सुभान अल्लाह से अल्लाह ताला के मक्के में फांसी दे चाढ़न फंदो बिची में अबू सुफियान तो चले क्या तुझी चाहे ते मोहम्मद मुस्तफा हो जे हा तो तू खुश न थिया जे तो मुझे ते इहो गवारा नाहे जो मां भिटे हो जा मुझे महबूब के पैर में कंडो लगे मां एतो बर्दाश्त न छो कया जे तो तकलीफ ही नहीं साह निकलदी फांसी नहीं लाठी रस्के तो पहुंचंदी तब अर्ज तो फरमाए तो तहिए हिकड़ी जहानो भरी साहब में भरी फांसी दे जाओ भरी साहब में भरी फांसी दे जाओ 5000 दफा मुझे मौत जो हर दफे मां मोहम्मद मुस्तफा करीम जो गुलाम सुनाए वालो सुभान अल्लाह वही जानत हिकड़िया जे रोड हुजन जानियो सुभान अल्लाह जानत हिकड़िया जे रोड हुजन जानियो मुझा जा पतो सब लखवार कया सदके सुभान अल्लाह ओ मुझा जा पतो सब लखवार कया सदके सिर साहो सदबार कया सदके सब माल मजूम मिलत घरबार कया सदके बेटा माल प्यारो न कर जन माल प्यारो कयो के माल ही मिलियो जन जान प्यारी के तन के जान ही मिलिया तो तुझा पी प्यारा होता तुझा गयूर मुसलमान जिंदगी में जेकरे बड़े में बड़ी दौलत आहे त हसनैन दे नाने जी मोहब्बत आहे जरा जे बापे सा कौला मुझे नबी सा हुब्ब रखण वारो थी जे महबूब जो दरबार तो ते जो हिते बगड़ो पारा त होते बगड़ो पारा समझो था कि ये जेके गुनाहन जो बदकिरदार जो आदतों पे जीवियो थई जेके सुबह शाम ख्याल पैदा करई था लेकिन फकीर सा मस्जिद में वायदो कर तो बाकी जिंदगी असा नाहन का दूर रही अमल उन गाल ते अंदासी जेको मुझे नबी जो फरमान अमल कंदो करे कोन अमल कयो बेटा मुझे साईं जी नसीहत ते अमल कयो फरमान ते अमल कयो जेका ॻाल्हि ॿुधो उन ते अमल कयो भला कॾहिं अमल कंदो जॾहिं मरंदासीं तॾहिं अमल कंदासीं जॾहिं मौत ईंदो तॾहिं अमल कंदासीं न मिठा मरण खां अॻु में मुंहिंजे नबीअ जो दर वठ मरण खां अॻु में मुंहिंजे महबूब जे दर ते मोट कर हिकिड़े दिहाड़े असांजे इंसाने सवाब जूं महफ़िलूं सजदियूं मस्जिद साॻी हूंदी पर तकरीर ॿुधण वारा करण वारा ॿिया अची वेंदा उन जाइ ते असांखे नाहे रहणो सदाईं हिते मौजूद न हूंदासीं पोइ जे अॻियां हलणो आहे हमेशह जी ज़िंदगी ॾांहुं मोटणो आहे त उन जे लाइ कुझु तयारी करे वठो कुझु तयार कयो अमल सालिह कयो जेका दौलत तव्हांखे हिते बि कमु अचणी आहे त क़ब्र हशर में बि कमु अचणी आहे सोच कर कुछ काले बियड़ा दोस्त प्यारा सुभान अल्लाह काले बियड़ा दोस्त प्यारा माय चमट पीमाओ बेचारा तन जोरे हो ना निशान यार जान चली है मकान यार बिन दी हन जो मेहमान
मुस्तफा यो सदाई दिला नहीं ए शहर सागा है पर रहने वाला बदल जदा रहता हजारे साल इंसान के गुजरिया पर आया सोच ना आया तब जिंदगी तो हुआ है देखा महबूब मुस्तफा करीम लिखा 1400 साल अग से हरे सुभान अल्लाह तो के नथी वणे साईं जी गुलाम हां दादू वारा तो के मदीने वाले साईं जो दर नथो वणे जो को मानू बुधा जे पोया हलो जेकर तुजी नजर में को मानू जे मुखे बुधा तो मां बुन जे कढ लगा मुखे बुधा तो मां पानी जमात वठी अचा फकीर दोस्त वठी अचा जे तो के खबर ना है मां तो बुधाए हलिया नबी दे दरवाजे ते खुदा की इज्जत जो कसमा इन रब जे घर में बैठो आया तो मुझे नबी दे दर ते जेको आयो आ सो कद जीवियो सुभान अल्लाह अच्छी दिसी को दफो एकड़ो दफो वेही दिस मदीने वाले साईं जी कचहरी में साईं जी तारीफ वाली मजलिस में वेहण कम तुझो वा अचण कम तुझो वा साईं सा नम लायण कम तुझो वा विस दुनिया आखिरत में के तो बेड़ो सुभान अल्लाह तबो अमल रे कोन करो इंशाअल्लाह कयो अमल नेक साले जो सदोरा जो रब राजी रब जो हबीब राजी थे भला जे अमल नसीब ना है त अमल वारन सा गड जीवे हो साले सा गड जीवे हो समझो था चोर चोरी सेखारींदो जानी जिना करण सेखारींदो फोरू फुर करण सेखारींदो शराबी शराब पीण सेखारींदो पर मुस्तफा जो गुलाम तो के मुस्तफा जी गुलामी सिखाई अल्लाह वारो तो के अल्लाह अल्लाह करना सिखाई सुभान अल्लाह उठाया जो वली की सोबत में अचबो के अल्लाह जितना तो के फैज मिले ओने मान तो कान मुझे मुर्शिद वटी है ना जिते तो के चंगाई ना नसीहत मिले ना जिते जिते चंद गान मिलन नसीहत जो जिते कुछ पिराए सगी उते हलिया उते उन अल्लाह हमारे वट वे उन वली सगोरे जी सोबत में वे उन अल्लाह हमारे सा कचहरी कर उन जी सोबत में अची वे जिते मदीने वाले साईं जी गुलाम मिलना सुभान अल्लाह और कंबर शरीफ बननो कोई तोले वने जे मशहूरी शरीफ बननो कोई तोले वने जे अलाहाबाद शरीफ बननो कोई तोले वने तो मां तो के दस जा मुझे मुर्शिद दिलबर साईं मुंपनी गुनहगार अखुन सा डिठो तहज्जुद गुजार सुभान अल्लाह जने के नमाज सा चिड़ हुई हुई पर अल्लाह वारन जी सोबत में आया अज मदीने वाले साईं की मोहब्बत में बिनी अखिन मा लुढ़क वहाई सुभान अल्लाह महबूब सा दिल लायो अल्लाह राजी अल्लाह जो हबीब राजी छे अल्लाह शाल मुंजो चमन समाज गुजार पानी बार में एक दसवीं कबूल मंजूर फरमाए अमा अलैना इल्लल बलाग अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मद व आलिहि व सल्लि अजमईन या रब्बी बिल मुस्तफा बल्लिग मकासिदना वाग़फिर लना मा मदा या वासिअल करमी अल्लाहुम्मा आमीन अफ़ून करीमुन तुहिब्बुल अफ़्व फ़अफ़ु अन्ना अल्लाहुम्मा इन्ना नस्अलुकल हुदा वत तुक़ा वल अफ़ाफ़ वल गिना अल्लाहुम्मा इन्ना नऊज़ु बिका मिनल हम्मि वल हुज़्नि अल्लाहुम्मा आमीन वल बुख़्लि वल जुब्नि व दर'इ दैनि व कहरि अल्लाहुम्मा आमीन सल्लल्लाहु तआला अला खैरि खल्क़ि हबीबिना मुहम्मद व आलिहि व सल्लि अजमईन हिकिड़ो दफ़ो फातिहा शरीफ पढ़ो त अदे जे वालिदा जे ईसा अलैहि सलाम से फातिहा अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन बिस्मिल्लाह